कॅन्डिडेटांचे डिस्कशन अजूनपर्यंत, कारण जसे आता सांगले की भारतीय जनता पार्टी ही इन ॲडव्हान्स कॅन्डिडेट ठरयना आणि त्यामुळे निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर त्याचे पयलीं आमची कोर टीम आणि आमची इलेक्शन कमिटी, स्टेट इलेक्शन कमिटी मिटींग जातली आणि जितली जी नावां येतात ती नावां सगळीं आमी धाडटले आणि त्यामुळे पुअर डिसिजन जातलें. त्यामुळे ऑफिशियल कोण कॅन्डिडेट हे डिक्लेअर करपाचो अधिकार आमकांय ना. मिनिस्टर जे आयले ते तांच्यांनी डिपार्टमेंटाच्या संदर्भानूय उलयले आणि प्रत्येकाक तांच्यांनी विचारलें की कितें एक्झॅक्टली इलेक्शनाच्या संदर्भान ते ताच्या संदर्भान उलयले. त्यामुळे निवडणुकीचो कॅन्डिडेट डिक्लेअर वगैरे हे आतां नगर कशें जशें तांच्यांनी सांगलें BRS आमी आसा तेलंगणा, ते आसात मिनिस्टरी बी तेलंगणा, ते 3 म्हयने पयलीं इलेक्शन डिक्लेअर केले उमेदवार. तशें आमकां करपाक मेळना. आमचें अजुनूय तिसरें लिस्ट येवपाचें आसा. त्यामुळे एकदा इलेक्शन डिक्लेअर जालें त्यानंतर हो सगळो प्रोसेस जाता आणि डिक्लेअर करपाचो अधिकार हो सगळो पार्लिमेंटरी बोर्डाक इलेक्शन. त्यामुळे ते डिसायड करतले. पार्टीकडे कोणी इंटरेस्ट अजून कोणेच इंटरेस्ट गवळेकर आणि सावयकर आपल्या पद्धतीने काम आमचे कडेन तशें पळय कशें आसा की प्रत्येक जण सगळे पार्टी म्हणून सगळे जण काम करतात. थँक्यू.